बाणी के देखो धर मावसी बुझे धर राधा जदि राधा नंद है राधा जदि मोर मैया बोले तार नंद के काम में मासी बोल पुराण प्रमाण करछे जे बाणी सत्य जुगरे कुंतला नाम थिला नृसिंह भगवान कुंतला जन हेला त्रेतया जुगरे जदि देखमा रामचंद्र अवतार हेचन त्रेतया जुगरे भगवान रामचंद्र अवतार हेचन हेले से त्रेतया जुगरे त्रिजटा तार ना हेला बाणी ना हेला त्रिजटा विभीषणकर झियो शर्मा गर्भरे जन्म हेले एवं जदि आमे देखमा झियारी भी बोलबे काने विभीषण होचे रामचंद्रकर बड़ दादा से ताकर जी के काम बोलबे झियारी भी बोलबे द्वापर जुगरे माने कुटिला ना द्वापर जुगरे केन मैसी बोलछे ए जुग हिसाब कोइ देते आ गया किंतु मावसी जेंटा मावसी मान्य है कि खराब हो जाए को तेरे करे काना है आगे आगे पिता मोर वस्त्र है मैं आगे मैं जिन गीतटी आरंभ करछा हां कहम हां हां कहम आगे हाय ए कृष्णर वस्त्र कथा पत्रै छन त केते साइज थिला भी कहि दो परे अरे कहमा जे ई वस्त्र कथा पल्ला बेले कहछ सत्यत्रे तो या द्वापर कोली चारि जुगरे केन केन वस्त्र पिनो दिले कहमा हां बिला नहीं हरबड़ा बोल छन लगे तेरु करी कहिबा कथा होई रे मनुआ हे कहिबा कथा नु होई बाबूरे मकुतो हां जंडा जी अपने कादो होतबार कथा अरे कली जुगर महिमा आगे करे कहमा जे बुझभा तो बुझामा नहीं बुझले का करम हे कहिबा कथा नु होई रे मनुआ ओए होय ई कहिबा कथा नु होई माछिर गुड़रे सिंकुली लागिछि रे सिंकुली लागिछि सखा ई माछिर गुड़रे सिंकुली लागिछि रे सिंकुली लागिछि पिंपुडी पर्वत बही रे मनुआ दुख ए कहिबा कथा नु होई सखा जगन्नाथ दास भागवत रे प्रमाण कले पद पद के सुधार स गोविंद कहिले जगन्नाथ दास गोविंद नहीं ना जे जो पदरे जदि अमृत नहीं ना कहिबा कथा नु होई रे मनुआ कहिबा कथा नु होई माछीर गुड़रे सिंकुड़ी लागी छे पिंपुडी पर्वत बही माछी गुड़े केड़े थिसी माछी गुड़े छोड़ थिबा गया तार गुड़े गुड़े लोहार कोड़ा लागी छे कोड़ा गुड़े लागी छे माछी तिके कोड़ा लगवा आर पिंपुडी माने गुड़े चाटी चाटी पर्वत बही चाटी गुड़े पर्वत बही छे वही पारु छे आगे जहां भी हो भाव अर्थ के निकल छे बात ना तो असिंद्रा है के हता तो का सुइबो धान मरे जमा सकाले धान काटी गले नि हता के हमट देबो का 5 एकड़ माछीर गुड़रे सिंकुली लागे छे पिंपुडी पर्वत बही जगन्नाथ दास भागवत रे पूरे प्रमाण कले अनेक प्रकारे भगवती के जाने गोविंद रगती गाइब नाचिब मोर जीव तेणु जीवन धन्य हेब अनेक प्रकारे भक्ति के जाने गोविंदर गति आगे भक्ति 9टा भक्ति अछि श्रवण कीर्तन 9दा भक्ति तेणु करी आज्ञा के गुटे हला राम भक्त
কে হেলা মা তারিণী ভক্ত, কে মা মেটাকানি ভক্ত, কে গুটে মা কালকার ভক্ত, কে গুটে শিব ভক্ত। আজ্ঞা ভক্ত মানে অনেক প্রকার আছে। হেলে মাছির গুড়ের সিংকুড়ি লাগিছে পিম্পুড়ি পর্বত বহি। আজ্ঞা আমি যদি মা তারিণী ভক্ত হয় না, লাল বস্ত্র তারিণী বাবা মানে পিনছন, লাল তা পিনছন তারিণী বাবা মানে। সে মানে কা করবে, কা করছন এন ঘর দেখাতে হেলা কি বিহাতে হেলা বলে তার লাল বস্ত্রকে ছাড়ি করি প্যান্ট শার্ট সারে পিনি করে যে কৃষ্ণ উপস্থিত হয়ে পারবে। বলে ভুজি খাবে বল, যদি বলর কি মটন হয়েছে বলে বল। কিংবা রাম ভক্ত মানে ধলা বস্ত্র পিনছন, সে ধলা বস্ত্রকে ছাড়ি করি অন্য বস্ত্র গুটে পিনি করি যেই পারবে বিয়া করে। হেলে কেন মাছি গুটে অলেগ মহিমা ধর্মর বাবা। আজ্ঞা কে বাত কে যে দিন যদি অলেগ মহিমা ধর্ম নেই যা গেরুয়া বস্ত্র ছাড়া অলগা বস্ত্র পিনি পারবা বাবা, অলগা বস্ত্র পিনি পারবা যে আজ্ঞা সে অলেগ মহিমার বাবা যেন ধর্ম নেওয়া গেরুয়া বস্ত্র ছাড়া অলগা বস্ত্র পিনি পারছি গে। সে মাছি স্বরূপ বাবার দিহে গেরুয়া বস্ত্র হেরা লোহার সিংকুলি। মাছির গুড়রে সিংকুলি লাগিছে পিম্পুডি পর্বত বহি। পর্বত কেন্ডে আমি সকাল পাইলে যে যাহার কামকে পলে যাচ্ছু সে বাবা কামড়বা জানছ সখা। হে প্রভু মো জীবন পছে নরখে পড়ি থাও জগত উদ্ধার হেউ। সে ভগবান নাকে সদা সর্বদা মুড়ে পর্বত বাগির বহি দিব। গলা এক নম্বর পদ। তেণু করি সখা, তেণু করি গলা গুটে পদ। দুই নম্বর পদ, হে বিনা বাদ্যরে গীত যে হেউছি রে কালো সে গীত সখা হো এ সমুদ্র জল শুকি যাচ্ছি রে পর্বত নিরঝ হাট বসি অছি হটুয়া নাহান্তি রে হটুয়া নাহান্তি বেকা কিনা চলু অছি রে মনুয়া কহিবা কথা নু হই। সমুদ্রর জল শুখি যাইছি রে পর্বত নিরঝর। গোটে সমুদ্ররু পানি শুখি যাইছে, সমুদ্রর জল শুখি যাইছি রে পর্বত নিরঝর। গোটে পর্বত মানে আজ্ঞা সুখা টাঙ্গরু প্যান বাহারুছে, কিন্তু সমুদ্রে যেতে জল আছে সব শুখি যাইছে। হাট বসি অছি হটুয়া নাহান্তি বিকা কিনা চলু অছি। বজারটা বসিছে হটুয়া নেই নলে কিন্তু ঘৃণা বিচিনাটা চলিছে। সমুদ্র জল কেনটা আমার মনুষ্য শরীর হেউছে গোটে সাগর। যেন দিন আমি মরিগলা আমার ସବୁଦିନ ଲାଗି ସମୁଦ୍ରର ସାଗରର ଜଳ ସରିଗଲା। ସମୁଦ୍ରର ଜଳ ଶୁଖି ଯାଇଛି, ପର୍ବତ ନିରଝରେ। ପର୍ବତ କେନ୍ଟା ଆଜ୍ଞା ମାତାଙ୍କର ତାଲୁକା ଚକ୍ର ହେଉଛି ପର୍ବତ। ବାପା ମରିଗଲେ ମା ମାନେ କାନ୍ଦୁଥୁସନ୍, ଆଖିରୁ ଯେନ୍ ଦୁଇ ଲୁହ ଧାର ବହୁଛି। ପର୍ବତ ନିରଝର ହାଟ ବସି ଅଛି ହଟୁଆ ନାହାନ୍ତି ବିକା କିଣା ଚଲୁଅଛି। ଯାହା ଲାଗି ଜଣେ ଆମ ହିନ୍ଦୁ ଧର୍ମରେ ଗୋଟେ ପରମ୍ପରା ଅଛି, ଜଣେ ମରିଗଲେ ତାର ଦଶା କରୁଛୁ, କାର୍ଯ୍ୟ କରୁଛୁ, ସେ ଆର ଅଛେ ବାବା ତାର ଲାଗି 50,000 ଲାଖେ ଟଙ୍କା ହାଟ କରୁଛୁ। ହାଟ ବସି ଅଛି ହଟୁଆ ନାହାନ୍ତି ବିକା କିଣା ଚଲୁଅଛି। ଏ ବିନା ଯନ୍ତ୍ରରେ ବାୟଣା ବାଜୁଛି, କାଲ ସେ ଗୀତ ଶୁଣୁଛି। ଆଉ ଗୋଟେ କଥା
আগে আমাকে খারাপ লাগি পারে কিন্তু উত্তর বাধ্য দেব আরে বছা ঠারু গাই ক্ষীর খাও অছি রে ক্ষীর খাও অছি ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛୁ ଯେ ଗୋଟେ ଗାଈରୁ ବଛା ଗୋଟେ କ୍ଷୀର ଖାଇଛି ଆଜ୍ଞା ଶୁଣ ଶୁଣ ସନ୍ଥ ଜନ আর যাই করে মন পচারিবা প্রশ্ন গোটি করহ শ্রবণ सखा हो ई बेशभूषा देले शिव जे पार्वती गंधारी उर्वश नृत्य देलेटी मंजू सांग ठारू पादन पुर बाबुरी ओंकार मंत्र जे ठुल ई कार्तिक स्वर जे मोर सिरे पूछ देले ई कार्तिक स्वर जे मोर सिरे पूछ देले द्वादश अक्षर ठुल संतनर देख मोर मयूर चूल सबके गुटे अलग लगुवा जे आमे समस्त जानछु जे गाईरू बछा गुटे क्षीर खाएस किंतु मुकुंद कहजे अरे बछा ठारू गाई क्षीर खाऊ अछि रे क्षीर खाऊ अछि रे क्षीर खाऊ अछि कहे कवि चंद्र शक्ति पानी घर रे शक्ति पानी घर रे शक्ति पानी घर ए कथा सुनिछु काहि रे मनुआ कहिबा कथा नो होई बाद्यर गीत होचे कालो से गीत सुनुछि आमर माँ मने जड़े जदि मरी गले आमर बनके गाधे जासन उंढा मुड़ी देखि कांदी कांदी करी मते एते दुख देलु के बुआ गो की माँ गो की रोया गो हाथी गो बोली करबो तांकर गुण सुमरी सुमरी कर गाना गालाबा कर कांते जासन आगे से गीत के सुनुछे ऊपर থেকে जम सुनुछि हेनो वाद्य बाजोथुसी नहीं बाजे बछा ठारू गाय क्षीर खाऊ अछि आमे जानिछु जे गायरू बछाटा क्षीर खाउछि किंतु बछा ठारू गाय क्षीर खाउछि माता पितांकर युक्त काले गोविंद बिहिझाल खिछि कोपाले गोविंद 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 पदु गळुछि मकरंद गोविंद से मकरंद के चेष्टा करथिली गोपी माने ने पे पाले हो हविला तेणु करी सब एटा जानिछु नि कहबार कथा किंतु कहि दोछ मां बुआ जते बेले जुक्त होछन बापा जते बेले ब्रह्मदान दोछन आमे मनुष्य पिला हैला बछा मां माने हेले गाय सर्प ब्रह्म के ऊपर दिसे बछाटार क्षीर धोबळ धला बन दिसबा बछाटार गाय क्षीर खोचे कि नि खाबा तेणु करी बाबू आज्ञा पत्र दिले कृष्ण केउ वर्णर वस्त्र पिने दिले आर ताके के देथिला हेतकी की आर के काना आई थी ताके
পেটে সাইজ ছিলাবি বলছে এই কথায় ওটা জানি কি 28 পি 24 পি 25 পি 30 পি হবে তেড়ে করে